नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. आज पळयात आयचे मुख्य खबरो. आज 200 पेक्षा जास्ती ऑलिव्ह रिडली जातीचे कासवा पिल्ला सोडली समुद्रात. संसद अनंत कुमार हेगडे हेमगेल आजारपणान माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमका बीजेपी वयची आशा. मे महिन्याच्या अखेरेस कोरोना स्फोट जावची शक्यता. आरोग्य मंत्री डॉक्टर के सुधाकर. कळचे येल्लापूरमदी बस चालकाले नियंत्रण चुकून राष्ट्रीय महामार्ग 63 अडती बैल घाटालागी बसाची धडक. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 55 कोरोना पॉझिटिव्ह केसेस. आज 200 पेक्षा जास्ती ऑलिव्ह रिडली जातीचे कासवा पिला सोडली समुद्रात. गेल्या 1.5 महिना फाटी होन्नावरच्या कासरकोंडू टोंका समुद्रा किनाऱ्यालागी मेळिल्ली समुद्र कासवाच्या तात्याच्यान 200 पेक्षा जास्ती कासवा पिलांनी जन्म घेयले. आता तेमका सुरक्षित समुद्रात सोडून दिला. ऑलिव्ह रिडली जातीचे समुद्र कासवाचे ताती गेल्या 45 दिवसा पहिले टोंका समुद्र किनाऱ्यालागी मेळिल्ली. त्यांना तेमगेले सुरक्षित संरक्षण करून कृत्रिमरित्या तात्यातल्यान पिला भायर काढली. शनिवार रात्रीन तात्यातल्यान कासवा पिला भायर पडली आणि आज वन विभाग अधिकारीच्या सूचनाप्रमाणे कासवा पिलाक सुरक्षित समुद्रात सोडून दिले. कर्नाटक राज्य जैवविविधता मंडळाचे सदस्य डॉक्टर प्रकाश मेस्त, उत्तर कन्नड जिल्हा मत्स्य व्यवसाय महासंघाचे अध्यक्ष राजू तांडेल, कारवार हांच्या पदव्युत्तर संशोधन विद्यार्थी आणि खूप संख्येन मच्छीमारील भुरगी आणि बायला हेमी भाग घेऊन कासवा पिलाक समुद्रात सोडून दिले. ಇವನು ಕೈ ಕೊಳ್ಳಿ ಬಿಡ್ಲಿಲ್ಲ. संसद अनंत कुमार हेगडे हेमगेल आजारपणान माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमका बीजेपी वयची आशा. उत्तर कन्नड जिल्ह्याचो संसद अनंत कुमार हेगडे हेमी बरे नाशिल्ले निमित्ती माजी सचिव आनंद अस्नोडकरान टिका केला. कारवारात आज पत्रकाराबरोबर उलयतना माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमी सांगले की अनंत कुमार हेगडे हेमगेल आजारपणा लागून फुडें तेमगेले राजकीय भविष्य कष्टदायक आसा. माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमी बीजेपी जॉईन जावन नंतर MP सीटाक बीजेपीच्यान लढच्याक जाय अशें तेमगेले काही मित्र उलयतना दिसून येतात. अनंत कुमार हेगडे हेमी न्हिदून पडला अशें दिसता. कशे 5 वर्स तेमी कोणाक तोंड दाखोवचे ना. तेमकां बोन कॅन्सर जाल्ले उरतले जाल्यार सद्याक फक्त ही एक बातमी जावन आसा. जर हिंदू मुस्लिमाले झगड जालान मात्र आमी तेमकां पळोवंक शकतले अशें माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमी सांगले. जेन्ना संसद अनंत कुमार हेगडे हेमी निवडणूक लढयतात त्या वेळार लोकांली सहानुभूती सदांच तेमचे बाजून उरता आणि तेमी प्रत्येक वेळा निवडणूक जिंकतात. जिल्ह्यात हिंदुत्व शक्ती प्रचंड आसा आणि हांव सहमत बी आसा. मधु बंगारप्पा हो म्हागेलो व्हडलो भाव. तेमी काँग्रेस पार्टी गेलात जाल्यार हांव काँग्रेस पार्टी वयचो ना. म्हागेलें राजकीय जीवन देवेगौडाले कुटुंब निर्धार करता अशें माजी सचिव आनंद अस्नोडकर हेमी सांगले. ನನಗೆ ನನ್ನ ಸ್ನೇಹಿತರು ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ರು, ಹೋದ MP ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ನೀವು ಕಾಂಗ್ರೆಸ್ JDS ನಿಂತಿದ್ರಿ, ನಿಮಗೆ ಕಷ್ಟ ಆಯಿತು. ಯಾಕಂದ್ರೆ ಮೋದಿ ಅಲೆ ಇತ್ತು, ಬಿಜೆಪಿ ಬಹಳ ಬಲಿಷ್ಠವಾಗಿದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಇಲ್ಲಿ ಹಿಂದುತ್ವದ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಬಹಳ ಬೆಳೆದಿದೆ. ಸೊ ಆ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಆರಾಮಾಗಿದ್ದಾರಲ್ಲ, ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಏನೋ ಆಪರೇಷನ್ ಆಯಿತು, ಇದಾಯಿತು, ಬಹಳ ಸೀರಿಯಸ್ ಆಗಿದ್ದಾರೆ, ಬಹುಶಃ ಮುಂದಿನ ರಾಜಕೀಯ ಭವಿಷ್ಯ ಕಷ್ಟ ಇದೆ ಅಂತ ಕೆಲವು ಸ್ನೇಹಿತರು ನನಗೆ ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದು. ನೀವು ಬಿಜೆಪಿಗೆ ಸೇರಿ ಮುಂದಿನ ಬಿಜೆಪಿ MP ಸೀಟಿಗೆ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿ ಅಂತ ನನಗೆ ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದು. ಬಟ್ ಇತ್ತೀಚೆಗೆ ಮೊನ್ನೆ ಪುನಃ ಜಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ನೋಡಿಕೊಂಡು ಗಟ್ಟಿಯಾಗಿದ್ದಾರೆ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅದು ಕಷ್ಟ. ಅದು ನಮ್ಮದು ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಬಗ್ಗೆ ಒಂದು ಸಲಹೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದು, ಮಲಗಿಬಿಟ್ಟ ಅಂತ. ಹೇಗೂ 5 ವರ್ಷ ಅದು ಯಾರಿಗೂ ಮುಖ ಕಾಣಿಸೋದಿಲ್ಲ. ಅದು 100% ಏನೋ ಅವನಿಗೆ ಆಗಿರಬೇಕು. ಕ್ಯಾನ್ಸರ್, ಬೋನ್ ಕ್ಯಾನ್ಸರ್ ಆಗಿದೆ, ಇದಾಗಿದೆ, ಅದಾಗಿದೆ, ಎಲ್ಲ ರೀತಿಯ ಒಂದು ಇದು ಬರ್ತಾ ಇದೆ, ಮೆಸೇಜ್ ಬರ್ತಾ ಇದೆ. ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನನಗೆ ಮನಸ್ಸಿಗೆ ನೋವಾಗಿಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಅವ್ರು ಹೀಗೂ ಕಾಣೋದಿಲ್ಲ, ಹಾಗೂ ಕಾಣೋದಿಲ್ಲ. ಅವ್ನು ಗೆದ್ದ ಮೇಲೂ ಕಾದು ಎಲ್ಲಾದ್ರೂ ದೇವಸ್ಥಾನ ಹಿಂದೂ ಮುಸ್ಲಿಂ ಗಲಾಟೆ ಆಗಬೇಕು,
ಯಾವುದಾದ್ರೂ ಯಾರಾದರೂ ಹಿಂದೂಗಳಲ್ಲಿ ಒಬ್ಬರು ಸಾಯಬೇಕು ಅಂತ ಪ್ರಸಂಗದಲ್ಲಿ ಮಾತ್ರ ನಮಗೆ ಕಾಣಬಹುದು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಅವ್ರು ಸತ್ರೇನೋ ಇದ್ರೇನೋ ಅದು ಏನು ನಮಗೆ ಲೆಕ್ಕಕ್ಕಿಲ್ಲ, ಹೇಗೂ ಅವರು ನಮಗೆ ನಮ್ಮ ದೃಷ್ಟಿಯಲ್ಲೇ ಇರಲ್ಲ 5 ವರ್ಷ. ಸೊ ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಯಾವತ್ತೂ ತಲೆ ಕೆಡಿಸ್ಕೊಂಡಿಲ್ಲ. ಆ ಥರ राष्ट्रीय महामार्ग 63 अडती बैल घाटालागी बसान मारली धडक. अपघातात 15पेक्षा जास्ती प्रवासी जखमी. कळचे यल्लापुरामध्ये बस चालकाले नियंत्रण चुकून राष्ट्रीय महामार्ग 63 अडती बैल घाटालागी बसान धडक मारली. या अपघातात 15पेक्षा जास्ती प्रवासी जखमी झाले. बहुतेक प्रवासी या बसीचेर कॉलेजाचे विद्यार्थी आशिल्ले. हे सगळे प्रवासी कळचीच्यान यल्लापुरा येवच्या बसीचेर प्रवास करताले तेन्ना ही घटना घडली. जखमी झाले विद्यार्थी सरकारी PU कॉलेज, YTSS PU कॉलेज, मदर तेरेसा इंग्लिश मिडियम स्कूल, विश्वदर्शन हायस्कुला वचूला गेले. पोलिसांन घटनास्थळा आणि हॉस्पिटला वचून तपास केले. मंत्री शिवराम हेब्बार हेमी घटनास्थळा वचून पीडिताले सांत्वन केले. मे महिन्याच्या अखेरीस कोरोना स्फोट जावची शक्यता. सचिव डॉक्टर के सुधाकर. राज्यात आणि 2 महिने कोरोना व्हायरसाचे प्रमाण जास्ती जातले आणि मे अखेरीस कोविड स्फोट जातलो म्हण पत्रकारांकडे उलयतना आरोग्य मंत्री डॉक्टर के सुधाकर हेमी लोकांक हो विषय गांभीर्यान घेवच्याक आवाहन केला. बेंगळुरात कोरोना व्हायरसाचे प्रमाण थोडे कमी आसा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेमी 8 राज्याबरोबर सल्ला मसलत करून संबंधित राज्य सरकाराक निर्णयाची जबाबदारी दिला आणि कोरोनाचे प्रमाण जास्त वाढल्यान कठोर क्रम घेवच्याक सूचना केला. आज उत्तर कन्नडा जिल्ह्यात 55 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. कारवार 36, अंकोला 2, कुमटा 1, होन्नावर 1, शिर्शी 1, यल्लापूर 10, मुनगोड 1 आणि जोयडा 3 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळाले. तसेच 34 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. कारवार 4, अंकोला 2, कुमटा 1, भटकळ 2 आणि यल्लापूर 25 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले. आजपर्यंत उत्तर कन्नडा जिल्ह्यात 15,184 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळेल असा. तसेच 14,744 कोरोना रुग्ण बरे जावन हॉस्पिटलांतल्यान डिस्चार्ज झाले असतात. अजूनही 251 कोरोना रुग्ण उपचार घेते असतात. तातूंत भितर 39 रुग्ण हॉस्पिटलात आणि 212 रुग्ण होम आयसोलेशना उपचार घेते असतात. आजपर्यंत 189 कोरोना रुग्णाले मरण झाले असा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.